देखबे कर ली मौसा जी तो गिरिडीह से घुर रहा रामगढ़ में जनता के साथ खाएगा सबके मालूम है। सबके मालूम है जितनो कहां गिरिडीह से गिरिडीह लोग में समस्या लेके खोज बोला है टिपरी पर है के और मौसा हिया रामगढ़ में घुर रहा तो आगे वाला बेटा सबके मालूम है लोग मौसा के भागे वाला लोग। लेकिन आज बातचीत ना करके आज गरम बर्फ में आ गए तो आज छोड़ दे सिरो होगी बगले में हो जान के कर ले हो मौसा जानो हो कि टाइगर जब भी फिल्मी में आवा है बहुत लोग आवा है वो डुमरिया में आले तखनो भीड़ घलल है बनिया में आले तखनो आले आजो आले तो मौसा जान बुझ के आजे तारीख रखलो जबकि हमने तारीख तो पहले से है हमने शेड्यूल भी पहले से है कि मौसा इटा गजब करे है। अरे तोरा कार्यक्रम में करे गलो मौसा तो गिरिडीह में करतले गिरिडीह में करतले मौसा जहां लोग तोरा 4.5 लाख वोट देके तू पर सांसद बनाइलो अरे ये शुरू में करो मौसा पूरा एकदम लोग के एकदम खाई डाले पूरा बोका बनाए रहा। नहीं इटा तो गलत कर ले कम से कम रामगढ़ में रखे करे तो पतरातू में रखते ले मांडू में रखते ले जहाँ अपने कार्यक्रम में जान बुझ के कर ना। अच्छा करे तो कोई बात ना। तो आज करम परब के मतलब तो समझ गया दीदी साहब एनोनी साहब सोनिया पूछ गला ना गए my मौसी गला करम परब के मतलब पूछ गला जवाब my छवाक my. अच्छा ठीक है चूंकि my मौसी के परब लगे तो थोड़ा सा होने के आरे को टेक नियम के थोड़ा सा चर्चा कर रहे हो कि हमने संस्कृति कितना मधुर है कितना मिठास है। अच्छा जितना भी दीदी सब के शादी भलो तोनी याद हो कि अपन हाथ में शादी के समय 2-3 दिन तक कुछ रखल है की रखल है गजरठी रखल है गजरठी काजल हाँ काजल लता रखल है ना। अच्छा एक बात बताओ अभी तो ये जब आप जो बहन सब वो सब इंस्टाग्राम वाली बहन लग रहा सबके मालूम हो तो एक्चुअली अगर बाय the way अगर एक्चुअली कहते हो तो हंसवा देते हाथ में तो ठीक रहत हंसवा लेके फोटो खिंचाए में भी अच्छा लगा लेकिन कजर लता काहे रखल गेलै बताए दे। देख कजर लता में एगो लोहवा ऊपरे रहे एगो लोहवा हेठे रहे ना एगो ऊपरे एगो हेठे अरे बीचे बीचे काजरा रहे काजलवा बीचे बीचे रहे। तो पहला बात जान ले काजल के मतलब की काजल यानी काला सबसे काला काजल और काला रंग की लगो वो बदनामी के प्रतीक काला रंग दाग धब्बा बदनामी के प्रतीक लगे। हमने याद हमने बोले अच्छा लाइन अच्छा लाइन ही ना यानी काला रंग लगो बदनामी के। देखिए जब भी कोई बेटा या बेटी कुछ अगर बदमाशी वाला काम करे तो मैया बाप ओकरा बोलत रहे कि अरे हमार नाम में कालिक लगाए बोलत रहे ना हमार नाम में कालिक लगाए दले हमार नाम में सम्मान में काला धब्बा लगाए दले यानी काला रंग की लगो बदनामी के प्रतीक। तो कजर लता की करा है काला रंग के लुकाई के रखा है ओकरा ढाक के रखा है ओकरा छुपाई के रखा है अपन भीतर रखा है। तो उसी प्रकार जब जब शादी में हो तो समाज तोरा एक संदेश दे समाज की संदेश दे हो कि देख बेटी जब घर में बियाह हो तो घर में जब जाए रहा है उस घर में जब भी कोई दाग धब्बा या बदनामी हो ना तो तोरे कर्म करता याद रखियो कभी बेटवा में दाग धब्बा ना लगे कभी दमदा में दाग धब्बा ना लगे लागे की लागे ना लगे बेटवा में दमदा में कभी दाग धब्बा ना लगे टकर में लगे बेटिया में पुतैया में लगे। तो सही खरे तोर मैया तो समाज तोरा बोले हो कि जब घरवा में बिहार के जाए रहा नहीं वहां अगर कोई बदनामी लगतो वहां कोई अगर दाग धब्बा लगतो तो देख बेटी तोरे कर्म लगतो इसलिए तोर इज्जत जिम्मेवारी हो कि दाग धब्बा के जैसा कजरठिया काजर लत्ता काला दाग के अपन भीतर ढुकाई के रखा छुपाई के रखा ढांक के रखा उसी प्रकार तो ससुराल अगर दाग धब्बा लगतो ओकरा तोरा ढांक के रखना हो छुपाई के रखना हो लुकाई के रखना हो। इटा एगो बेटी छोड़ के जिम्मा है। लेकिन अभी की करा तो एकने खुदे जा तुम खाना मांगे ले पानी आने और जाए के बोलो हमर ससैया तो एक नंबर ऐसे लगो कुटनी लगो हमार जे गोतनिया हो एक नंबर के चांद परी लगो हमेशा छमक बोलो। जबकि तोर मैये तोरा बोल के भेजल हो कजरा ई संदेश दे के कि देख हम कुछ भी बदनामी है तो तोर ऊपर लागो ओकरा नुकाए के ढकाए के छुपाए के रखे। यानी हमनी एगो नेक नियम के ना तो पर एगो संदेश रहा। अच्छा देख मोटी अपन पाया हम सब चेक करके देख के बियाह कर ले हा एगो लॉक मटिया बोल लागल काज तोर में तो ना मिला लगी दोसर पर भागे चला। हां ना अच्छा एक बात बताओ तो देख तोरा हिया सोना मिलो ना खेतवा में सोना मिलो बड़वा में रूपा मिलो अरे कनवा में और नकवा में जगह ना हो से एकदम छिड़ा करके काना के सोना दे ले हियो सोना ले हियो सोना ले समझ नहीं हियो सोना हियो सोना खेतवा में सोना हियो रूपा। लेकिन बता तो हाथवा में कारे कार घिसा तो बात है तो हियो सोना दे तो बड़ा भेट नहीं जाएगी। अरे यार तू बता दे बाकी देख ले जितना तोरा सोना मिलो बापे के घर में मिल गई। यानी जब तक बना दे लो सब पहले तोरा सजाए दो सोना सजाए दो तो देख काने के सजाए दो नाके के सजाए दो गोड़े के सजाए दो लेकिन इटा मना मिल लोहा मटिया केकरो हैसियत ना हो इटा केकरो हैसियत ना हो कि तोरा बापे का अंगना में सजले पर इटा कब मिलतो जब तक बारात पर लौट गए तो दुआर छके तो दुआर छकल बाद तोरा नेक नियम कर तो तोरा तुझे को गाड़ी भी देतो कुटनी तुटनी के गाय देतो तोरा गाड़ी भी देतो और गाड़ी दियल बाद जब कोई पहला कदम अपन अंगना में ढुके भी दरवाजा पार कर गई उस समय या तो ससैया भी देतो या तो तोर पति उतरा भी देतो। काहे मालूम हो ना तोरा एगो संदेश दे रहलो कि आखिर तुम्हें 20 साल अपन बप्पा से रहले 20 साल अपन भैया से अपन बहनिया से खेलली कूदली 20 साल अपन ककिया से जेठिया से मुसिया से रहली 20 साल के अपन घर करना छोड़ के तो आए रहली हमर यहाँ 20 साल के तो अपन जिंदगी छोड़ देनी पीछू और सब छोड़ के तो हमर यहाँ आए रहले। तो बताओ तोर काम की हो यहाँ पूछता हूं ना कि 20 साल छोड़ के तो आए रहले बप्पा के ककवा के ककिया के जेठवा के जेठिया के भैया के सब छोड़ के आए रहले भैया के बहनिया के छोड़ के आए रहले भौजिया के छोड़ के आए रहले। तो बताओ तो यहाँ काम की हो तो की काम हो लिपस्टिक लगाना पाउडर गाजर टीवी देखना ना तोर काम की हो भाई लोहा के मठिया डिसाइड कर रहा हो कि तोर हाथ में लोहा के मठिया यानी दुनिया के सबसे भारी सामान के लोहा बोलल जाए सबसे वजनदार सामान की लगो लोहा। यानी तोरा की बोल रहा हो कि तोर हाथ में लोहा दे रहा यानी भारी सामान यानी आज के बाद इस परिवार के भार तोरा लेना हो से खातिर डाकले इस परिवार के भार लेना हो लेला कि नहीं ये वंश बढ़ेला ना वंश बढ़ाना एक स्त्री के काम कर यानी उस परिवार के भार लेने तो है लेकिन तो है लोहा के मटिया के मतलब है। यानी हमने संस्कृति बड़ा मिठास है बहुत मधुर है उस सब के भी बचाए के रखिया उस सब के भी जोगाए के रखिया उस सब के भी सुरक्षित रखिया। अगर सुरक्षित नहीं रखबा यदि बचाए के जोगाए के नहीं रखबा तो आने वाला पीढ़ी मालूम हो। और साथ ही साथ एक बार जितना बुरी है ना चूल पाकल पाकल हाँ दादी गिला नानी गिला जेठी गिला बुबू गिला चूल पाकल पाकल गिला कम से कम आने वाला पीढ़ी के बताए के जी हाँ कि नेक नियम के मतलब की लगा। अगर ना बताए था तो ही सोचा 10 साल बाद जब नौतन बहनिया अपन बेटवा या बेटिया के बियाह रहो तो खन्ना बोल दो कि भैया छी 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 तुआ खकरा हम लौट थे वहां में हम लोग हटे ना कहा खूब खकर लड़वे खा ना। तो अगर मैं नेक नियम एकरा नाइट ट्रांसफर करके जीवा कि मना कर दो कि देख भैया हमारे को दोस्त सहेली पटना से आइल है एगो सहेली हमर दिल्ली से आइल है हमें सब नहीं खाइबो तो तोरा बतवे हम लोग मैंने जाना है की व्यवहार बताए दे क्योंकि थोड़ा यहाँ समय है। हम लोग कब का है बिहार के समय यानी बेटवा के लेके संदेश लगाए क्योंकि देख ले। एक स्त्री के जीवन में अगर कोई दूसरा स्त्री आवे है ना तो हमेशा ओकरा के डर बनल रहा है कि हमार हक हमार अधिकार आधा बटा जाए। तो ठीक उसी प्रकार तोर जाके माय के एगो चिंता लाग जाए कि भाई हमार बेटा शादी करके अइतै, पुतहु लेके अइतै तो पुतहिया हमार मान दान सम्मान राखतै कि ना, पुतहिया हमार मान दान सम्मान राखतै कि ना। इस बात के माय के चिंता भव कि तो यहाँ पर नौतन बेटी छुआ लेके आवे। अरे my लगे बात अलग हो, लेकिन बहुत जगह बेटी छुआ लगे ना, उस बेटी छुआ के यानी मैया के डर लगा है कि जब एगो पुतहु के रूप में कोई दोसर बेटी छुआ अइतै तो कहीं हमार मान दान में कोई कमी तो नहीं ना भइल जाए। तो my उस बात के चिंता सतवे लगा है। जब उस चिंता के सतवे लगा है तब मैया जब बेटवा बराती करे जा है निकले ले तखन करवे बैठाए के हम लोग पिय है और देखिए वो गीत गावा है कि कहां जे जाने पुता गाड़ी घोड़ा चढ़ी के तो आए आज दे रखले माया के माया। बड़ी सुंदर वो गीत है तो तोहनी जानबा हमनी बेटा छुआ की जानबा। एगो बड़ी सुंदर गीत गावा है ठीक है, माने अपन बेटवा के गरबा में बैठाए के हम लोग खेते खेते मैया को गीत गावा है, मौसी को गीत गावा है कि तो एकरा बताए कि जो हमरा डर लाग रहल हो कि तो जे नौकर कन्हैया ले के आए कहीं वो हमर मान दान में कमी तो नहीं करतो। तब बेटवा में तो बेटा छोड़ गीत थोड़ी जाना है। तब वो हम लोग खियाए जाए माई के और एक संदेश दा कि माई याद रख छोटे घड़ी हिया जितना जाना सोभिन याद कर ले, कोनो जात कोनो धर्म के रो कोई मतलब ना हो। छोटे घड़ी सोभिन याद कर कि तोहनी मैये तोरा पहली बार खाना किस प्रकार खियाए याद हो? हां याद है, याद हो। मैया में खाना सबसे पहले छोटा घड़ी किस प्रकार खियाए लो ऐसे कि मैं कोई भी केगी ना, सबसे पहले छोटा घर मैया की कर लो खानवा मुंह में लो। ये दुनिया के सबसे लगाए चेरे चिंगनी कुकुर बिलार भी पहले मुंह में भरा है और बाद अपन छुआ के खिवाए। काहे मालूम हो ना रोटियां डांट हो और अभी दांत ना भेलो चबुए ना मारबे भातवा गरम हो तो मैया पहले अपन मुंह में भरा है ओकरा भातवा से देखिए पूरा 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 करके एकदम गीला कर दे है और अपन लार से साना है। देख भले सुने में गिन लागो लेकिन लार से ही खातिर साना है कि अगर वो गरम है तो ठंडा भ जेता है, वो गीला भ जेता है। ओकर बाद देखिए मैया में अपन जूठा भातवा अपन जूठा रोटिया तोरा अपन मुंह से उलैक के तोर मुंह में भर के खिए तो हटे दुनिया के विधान लगो, इधर दुनिया के विधान लगो। चेहरा चिंगनी यहां तक कुकुर बिलार भी देखा जाए के कोनो चेहरा के देखा चोंच से भर के अपन चोचवा में भर है, यानी मैया में सोबिन के छोटा गरी खिए खियाल मुंह से उलैक के खिवालो ताकि तोर दांत ना भेलो। तो से हम लोग की व्यवहार घटा रिकान दवा कि my छोटे घरी तो हमरा अपन थुकुआ कलरवा लरवा खियल हले अब ले हमर थुकुआ पे को और एकर संदेश एते लगो कि जैसने तो छोटा घरी हमर सेवा कर ले हले, हमर माल मूत्र साफ कर ले हले, हमर नाक साफ कर ले हले, हमर मार बदन सब पोछ ले हले, आज हम लोग खियाई के तोरा एक वादा कर रहलियो भले हम बियाह शादी कर लेलिए लेकिन जब तक बुढ़ाई जब तक बीमार भ जबी हो सेवा तोर हम करबो जे सेवा तो हमरा बचपन में कर ले हले। हमरा अटैक संदेश लगो ताकि बचपन में मैया के थोक खकर समीर खाएला और जवानी के समय मैया तोर थोकवा खकरवा खाएला और बदला भई रहल रिटर्न भई रहल। छोटे घरी मैया में थोकवा खकरवा खेलो साइन के मुंह से, अब जवानी में बियाह करे तो मैया के खेर ले अपन थोकवा खकरवा अमलो से साइन में तो बदला रिपीट भई रहल कि छोटे घरी मैया खेलो अब तो मैया के खिया जाले। काहे छोटा घरी मैया तोर सब साफ कर लो, अगला मुगला साफ कर लो, सिगना साफ कर लो कि ना, यानी अब मैया के समय आ गेलो, अब मैया बुढ़ाई तो यानी अब तो जिम्मा हो कि मैया के उसने सेवा करबो। हेटे लोग हम लोग के प्रक्रिया छोटा घरी मैया जूठा खेले जवानी में मैया तो जूठा खाए रहलो यानी अब तोर समय आ गेलो पर सेवा कर। हर चीज के मतलब।